कफ सिरप को नहीं सतर्कता। दर्शक बंधु आज दिन बड़ खबर बोली कहुपे कफ सिरप पर आफ्रिकीय राष्ट्र गांबिया रे 66 शिशु मृत्यु परे विश्व स्वास्थ्य संगठन उद्वेग। भारतर एक औषध कंपानी प्रस्तुत 4 कफ सिरप सेवन परे शिशु मृत्यु होइथिबा नै संदेह प्रकाश करिछि WHO। विश्व स्वास्थ्य संगठन आशंका जहाँ रहुछि जे निर्दिष्ट कफ सिरप द्वारा यह शिशु मानकर मृत्यु होइछि। केंद्र सरकार हरियाणार फार्मास्यूटिकल कंपानी प्रस्तुत कफ सिरपर जांच आरंभ करिसेंती। WHO कथा शुणी भारतर औषध महान नियंत्रक DGCI को WHO एने अलर्ट करिथिबा स्वास्थ्य और परिवार कल्याण मंत्रालय पक्षरु जना पड़िछि। हरियाणार सोनीपत स्थित मेडेन फार्मास्यूटिकल लिमिटेड द्वारा संपृक्त 4टी कफ सिरप प्रस्तुत करा जायथिला। कंपानी केवल गांबिया पई एही कफ सिरप प्रस्तुत करिथिला ना अन्य कौनसी राष्ट्र को मध्य रप्तानी करिछि ताहा ए जाय स्पष्ट होई नाही। सेपटे एही कफ सिरप आफ्रिकीय राष्ट्र बाहर को मध्य रप्तानी होइथिबा नै आशंका व्यक्त करिछि। एथिपाई एक अंतर्जातीय तदंत उपरे जोर देछि WHO। ए संपर्क में अधिक आलोचना करवा आम सहित डॉक्टर हरीश चौधरी जोड़ी होइचंती क्रिटिकल केयर विशेषज्ञ। डॉक्टर चौधरी आपन को स्वागत करी। एई कफ सिरप गुड़िक केते सुरक्षित बोली आमे कहि परिबा जदिओ WHO जहा कहूची बा जो जांच पई अनुरोध करिछि बा जो जांच टी करा जाउची तार निष्कर्ष बाहरी पारि नाही। डॉक्टर चौधरी WHO पाखरे जांच करिवार क्षमता नाही। WHO ताकू परीक्षा करके देखले जे यार मानव गुणवत्ता ठीक नथिबा हेतु हुए तो पिलांकर मृत्युवरण होई पारे। किंतु जेहेतु भारतीय कंपनी एवं अल्कोहल मात्रा अधिका थिबो बोली संभावना अछि। डाइइथाइल अल्कोहल एवं इथाइल अल्कोहल साधारणतः सिरप रे थाए। तार मात्रा गोटे सीमित मात्रा रे 5 रु 15% मैक्सिमम थाए। जेतेबेले तार मात्रा 40% रु ऊर्ध्व होई जिवो से निश्चित भावे शरीर रो विभिन्न अंग प्रत्यंग को क्षति पहुंचेबो। जो घटना छोट पिला क्षेत्र में होइछि एवं पिला मृत्युवरण करछन्ति ताकू अधिक जांच करिया पई जो भारतीय स्वास्थ्य अच्छी ड्रग इन्स्पेक्टर अच्छी ड्रग्स कंट्रोल बोर्ड अच्छी ड्रग्स अप्रूविंग अथॉरिटी जो सेमानकर दायित्व होची आमे किभଳି भाबरे जेतेबेले औषधटी बा सिरपटी बाजार को जाउची ताकू नियमित जांच करिवा तार मान कोन अछि गुणवत्ता कोन अछि एडिटिव किछि मिस्ती कि नाही ए सब मेजर को स्ट्रिंजेंट आउट के परिवार समय आछि बोली कर परिया। डॉक्टर चौधरी जीवन मूल्यवान से जे कोनोसी देशर लोक भी बा शिशु हितानु कहीं कि ए भारतर होंतु कि भारत बाहर कोनोसी शिशु होंतु बा व्यक्ति होंतु समस्तंकर जीवन मूल्यवान किंतु को जुक्तिटी दर्शा जाउची चित्त चौधरी जो जगह रे गांबिया रे 66 शिशुंकर मृत्यु होईची बोली कहा जाउची एवं एही सिरप पई होईची बोली आशंका करा जाउची। डॉक्टर चौधरी आशंका करा जाउची माने मुख्यतः यही औषध जगू ही होइथिबो। औषध जगू पार्श्व प्रतिक्रिया हवा किसी नुआ कथा नुह ये स्वाभाविक कथा। किंतु पार्श्व प्रतिक्रिया जेतेबेले मनुष्यर जीवन ने जाए बा पिलांकर जीवन ने जाए सेतेबेले ताकू सीरियस पार्श्व प्रतिक्रिया बोली कहा जाए एवं से औषध को आवश्यक पड़िले जो जो राज्य रे बा जो देश रे से औषध अछि तुरंत ताकू बंद करा जाए। ये होची ड्रग्स कंट्रोल बोर्ड रो नियमित व्यवस्था। किंतु ये अवस्था उपजुची कहीं ये अवस्था उपजिबा आगुरु आमे जदि नियमित भाव में जेकोसी बटिका हो कि सिरप हो औषध आसुची बाजार को ताकू आमे जदि जांच करी छाड़िबा एवं बाध्यतामूलक भाव में आमे परीक्षण केंद्र रे सरकारी परीक्षण केंद्र रे आमे परीक्षा करी ताकू सर्टिफिकेट दे छाड़िबा ताहले जायका को नियमित आमे कंट्रोल करि परिबा। डॉक्टर चौधरी डीजीसीए रो वर्तमान परवर्ती स्टेप कोन रहिबो कोन करा जाई पारे जो सब स्थान को एही कफ सिरप जाईची ता उपरे किछि निर्दिष्ट समय पई कटकणा लगा जाई पारे ना परवर्ती जांच परे परे केमिति यह सामना को आसीबो बा को स्थान को याको पठा जिवो बा अटका जिवो ता उपरे एठी ध्यान देवार आवश्यकता अछि। वर्तमान तुरंत जेते शीघ्र संभव जेते औषध सही बेच नंबर रे अच्छी कफ सिरप भारत रे हो बा अन्य देश रे हो ताकू बंद करिया दरकार। द्वितीय कथा से कंपनी रो जो औषध तैयारी केंद्र रही बा सी को थर्ड पार्टी जदि तैयारी करके आणुथिबे तांकर प्रक्रिया को तन्नतन करी आउ थरे जांच हेबा दरकार। तृतीय कथा जोटा सबुठु बड़ कथा होची आगामी दिन रे किभଳି एही भଳି घटनार पुनरावृत्ति न हबो ता पई नियमित प्रणाली बा पदक्षेप बनेवा दरकार। जेते हमर भारत रे विभिन्न राज्य रे ड्रग्स टेस्टिंग लैबोरेटरी सब अछि ताकू आउ किभଳି भाबे अधिक स्ट्रेंथेन करी हबो एवं से टेस्टिंग लैबोरेटरी रे
प्रत्येक प्रकार औषध टैबलेट हो सिरप हो इंजेक्शन हो से सबको किभଳି भाबे परीक्षा करियो वर्तमान समय आछि आमे आउ टिके रिसर्च उपरे कोरोना महामारी समय आमे जहां शिखिले आउ टिके रिसर्च उपरे साइंटिफिक रिसर्च औषधीय रिसर्च उपरे सरकार केंद्र सरकार वर्तमान ध्यान देवा उचित। डॉक्टर चौधरी किसी निर्दिष्ट मात्रा रही कि बा ताठारु अधिक सेवन करने द्वारा एभली घटना घटिता ही पारे ए दिग को लेकिन आशंका करा जाई पारे सी भी हो पारे जेहेतु छोट पिला तांकर अभिभावक माने थिबे किंतु सेटा टिके कम संभावना अछि अभिभावक माने केबे भी छोट पिला को अधिका देई देबे नाही किंतु कफ सिरप रे मात्रा जदि अधिका थिबो अल्कोहल मात्रा अधिका थिबो बा अन्य औषधर मार्का मिक्स हेकि थिबो बा किछि टॉक्सिक केमिकल एडिटिव हिसाब रे थाई पारे ताहा निश्चित भाबे औषध गुण कम थिबो एवं बेसी खराब गुण बा टॉक्सिक गुण बेसी थाई पारे जोंति पई एभले घटना हेछि आमे दुख करबा एवं आगामी दिन रे एभले घटना किमिति न हबो ता पई नियमित प्रणाली पदक्षेप जदि बनै परिबा डीसीजी तरफ से कड़ाकड़ी जांच प्रक्रिया को बाजार को आसीबा पूर्वरु औषध को आमे जदि कड़ाकड़ी जांच करि परिबा ताहले जाई आमे आगामी दिन रे एभली दुखद घटना रो एभॉइड कर परिबा। ओके अनेक अनेक धन्यवाद सर अधिक आलोचना पई।